हां मारते त ना अरे भाई दिमाग खराब ना कइनी ठीक बा ए हमरा के ना तो बोलै हबो काहे हाथ लगलू हां हो गई तू अबे के नहीं उड़ैले हो छोड़ तो ना रह ए मत त नहीं ना तू ही ना कहलू हां बड़ी ना तारा में दम बा बारे ताराम तम नहीं के ठीक बा अब आधा अधूरा प्यार भइला ठीक बा पूरा नहीं के भइला अब ना हमरा ले होई अब ना जिंदगी में कब तार बहनिया बहन का तार के भइया अब हम का जानते तू जे के मन करे ओकरा के बोलै हम ना मगर हो गइल प्यार कइल हो गइल बुझा गइल कतना में पावर बात है कतना ना तो कितना पावर का बा जितना पावर है उतना अब निकल गेल की ठीक कहल साला कहीं के कोनो लड़की जात पर मेरन जात पर भरोसा ना करे कि भरोसा का कल जला जी जान से बढ़ के थोड़ा नहीं के प्यार तो तू ही ना फोन कर लो जिंदगी रही त पूरा जहन्नुम बाटे जान रही त जान बाटे तने सोच रही तो भतार वाली हो कल वालू तो हमारा से नाप तरह त भतार ना सुख देवेला भर पेटा तारा इतना त का करे ना तो नेहुरा के इतना मार देला तो बस दर्द छला पूछे के नहीं खे आता ना होगे कि अब कति हां समाचार मत कर ठीक बा काहे ना करी दर्द देमरावा तो दवाई खिले ऐसे ही कोई हो लड़का हो के हो जी तो ठीक बा लड़का हो कॉल का चाहते हैं एगो बात कहनी हो कि ऐसे ही हो जाई तो कहियो कि तो अरे संभाले के बा अब हम ना ऐसे कैसे हो सकेला कैसे हो सकेला हम नहीं की जाना ठीक बा चली ना कहाँ चली खा दे के तनकी दर्द लगालू नरियाए न लगलू हो सुख के पली तना दुखाई ढेर चना के बनतली ढेर चना कराओ ना बनतनी कि निउरा के दर्द देतनी पावर बता सुख के दिखाई ना दर्द का होई कि ना सुख के हम सुख के होई कि ना होई हमनी की जानते लेकिन होई कि ना ये बता होई होई सुख कभी ना 2 घंटा हो गेले घर का खोजत ना खोजे के तो खोजते हो तो कह के आइल बनी कि जाता नहीं फलाना वो यहाँ तन की देर ले ना बड़ा दिन आ ना ओके जन उनका घर गई ना कोल हनी तन की देर गोल हनी आ गोल हनी अब कोहे न कि आ त कह दियो चलो करनी मार्केट में क्या करे मार्केट के सामान ले बनी लेके जेन तो आ त मत भूलवाना दे बुका हो तना जाना त कि लड़की हो का ना लड़की ना हनी फिर भी का फिर सोचम कुछ बहाना निकाले खातिर तू तो कहियो मरवई बे करवई त जानते बनी तू तो कहियो मर तारा के का मरवई मरद के काहे मरवावेला काहे मरद के कौन काहे घरे हमनी का हां ना ना हम आदमी के रोक टोक रहला कुंवार आदमी के कौन रोक टोक बा ना कहां गुरु रह कहां ना खबर घर के आदमी ना ली है ना काहे के बियाह कर तू कुंवार रहती तो तोहर टेंशन अरे बाबू मैंने बियाह कर दिलन हम तो सोचते ना नहीं कि बियाह करे हम तो सोचते हैं कुंवारे में ठीक रही खाना तो कबूल लिमिटेड से का हो अरे ना जी खाने के दौरान तो कह दिलन नान्हे उम्र में बाबू मैं बियाह हां बाकी बड़ा मस्त न लगे उम्र के कुंवार पर मस्त लागत है तो कह दिलन जब बियाह के जल्दी बियाह कर तो रोज आ जा सम दुआरी पर 2-3 गो लड़का आके घूमत रहत रहत ए से तार बाबू मैं जल्दी तार शादी कर दे सुनो चलो चली जा चल के केने ओने कहां सूट को जो ना चल खलकन हे ऊ सपना छोड़ दी है जोन सोचे तो ना होई ठीक बा ठीक के चले के घरे हां ये तो बात सही बा अपन ना कहत रही कि चले के खाली तब ना कहले नहीं हमार तो दुख खाते बा अब रवा खाती आइल बन तरवा के मना थोड़ा ना कर सकिना भलो मर्जी चलो घरे चलिए चलो चल चलो चल